यह माने अगर व्यास भजन गावत होखे तो कर संगीतकार भजन ही बजावत होखे। हां जी कितना सुंदर धुन बजावत ले गावत ले कमलेश देहांती जी इनकर मास्टर फकरुद्दीन अरे राम राम फजमुद्दीन के नाती हमें ये बबुआ जो बजावे लगले हन हां आई गावत ले हुड़का वाली लो हां आउ बजावत ले है जे तुरुरु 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 तुरु कहां से करूं मैं प्यार अरे दादा जा जा प्यार कहां ले शुरू कर जला तारा ना बुझाला खूब प्यार असल बड़ो खुर से शुरू यही जले प्यार शुरू कर दिया जाला खुर की हंसे फास्ट गीत ए जे आ गई तने संहार के बात को तन राइफल ना गोली ना गन मांगी ले राइफल ना गोली ना गन मांगी ले रवानी चरण में शरण मांगी ले रवानी चरण में शरण मांगी ले ओई नी दुवरिया ये भाई ओई नी दुवरिया ये भाई ओ नी जाते भैया ए भैया ए भैया जवान खैले पर लौके ले हां खैले पर जब खा कोने से चले ले जवान तब लौके ले जाने उपेंद्र बबुआ आज पूरी जन है जे एक हाथ घीव के भीतरी से निकलल बिया हां पहले सांप के छाता से निकले ले हां अब मरबो गछ गछ गइल उपेंद्र के देखनी है घाई रहले हां बाप रे कोई दिन के हो बबुआ सन हरवाहियो के बनला घाई जैसे घाई हां हां घरे तो तेल मिलत आई जी माई ट्रांसफार्मर है हां हमनी के बल्ब है हां जा जब वो पावर देली हां तबे बल्ब जब भक भक करेला करेला कि रउरे पावर से लोगवा होला पावर रउरे कृपा होई त खिल जाई बंजर में न धन मांगिले न रतन मांगिले धन मांगिले न रतन मांगिले तेरा वाली चरण में शरण मांगिले तेरा वाली चरण में शरण मांगिले आई